आता जर जाणार पाणी आणि तुम्ही पिला कशी घेता म्हणा तुम्ही सांगा आमका हांगा येवपाची गरज नसली असे जाणार सगळ्या लोकांक पावता वयल्या लोकांक आमका पावाना आमका आता महिना झाला आमच्या घराकडे पाणी येयले आणि बिला भरतात आणि बिला महिन्याच्या महिना भरून भरतात. तुम्ही सध्या कल्ले खुचे उदक पियाता सध्या तर आम्ही आता पासून न्हयच्या वरात पियता न्हयच्या वरता आम्ही आणि वाडू चढलो घरात आलेलो किती करतालो तर आम्ही एकटे दोघा आलेले कोस वरण खाता पियता घराकडे नानोड्याच्या न्हंयचे उदक तुमका सप्लाय केले किती प्रॉब्लेम हा आमका तेका जंतू आम्ही पिवपाचे पाणी पैसे भारी करतात आम्ही ते किती उदक पिया सरकार पैसे घेना पैसे बरे घेता बसून दिलं दिले आम्ही जासले सरकार नानोड्याच्या न्हंयचे उदक क्लीन नसता अजिबात पाणी नानोड्याचं नका. आता जर त्यांच्याने सांगल्याप्रमाणे जर तुमका उदक पावंक ना आडली सरते जाल्यार तुम्ही किती करतले टँकर धाडटा टँकर धाडटा ते माझे नाव नितीन गावकर. आम्ही आता हांगासर पाण्या खातीर येयल्ले तेंच्यांनी आमकां सांगले कालच स्कीम पळोवन येयल्या म्हणटाय. स्कीम तेंच्यांनी सांगले आमकां व्हांवन गेली जाल्यार इतले म्हयने आसले खंय इतले म्हयने आमकां खबर ना स्कीम व्हांवन गेली का आनी आतां आमकां सांगता ते 8 दिसान तुमकां स्कीम क्लियर करून दिता म्हणून सांगले तेंच्यांनी. तशी उदक तुमकां येना म्हणून हेच्या पयलीं तुमी कितें कंप्लेंट बीन कितें केल्ली ना कॉन्ट्रॅक्टार मेळना जाल्यार आमी पाण्या बगर रावपाची तेंच्यांनी अशें तेंचें जाला. पण सध्या आता तुम्ही उदकाची अरेंजमेंट कशी करतले एक कोळसो घेऊन वयतले जाल्यार 15 मिनटां लागता आणि गेल्या वर्षा लोकांनी कोदाळच्या गावाचे पाणी आमचं कोण चढा मोठा ना आमचे कोण व्हरतलो पाणी कोदाळसून पाणी मी दिसभर उदक हाडून खापाचे आणि काम धंदा काय ना सध्या आता आमकां 8 दिसां करता नानोड्याच्या मालवड्याचं पाणी दितलो सांगला आणि आत्ता येता ते करून दिता तुमकां सांजोळ माता उदीक तुमकां मेळटलें. 8 दिसां भितर तुमकां पाणी न दिवंक ना जाल्यार तुमी फुडें कार्यवाही करूंक शकता. आमकां आतां 15 दीस अजिबात पयलीं ये कसो एक वरभर येयला 3 म्हयने पाणी ना आतां आमकां वरभर येयला केन्ना अर्द वर येयला थोड्यांक पावत ना पाणी आणि आमची बांय आहा ती ते सुकलेली झाली पण सुकलेली म्हणून आमकां आतां 8 दीस ह्या 4 दिसांक पाणीच ना आतां आमकां व्हांवन गेलें सुकल्या बांयांनी. नानोडची स्कीम आधी व्हांवन गेली म्हणटा ती आतां 8 दिसांक पाणी दिता म्हणटा तेंचे जे स्कीम व्हांवन गेले म्हणटा ती कितले तेंप जालो ताका व्हांवन गेले आतां 7 महिने जाले 7 महिने जाले आमच्या शिशुची पाणी सप्लाय करतात नानोड्याच्या
बिला चालू आहे तुमका टँकर धाडटा म्हणून सांगता चारच घरांक आमकां पाणी मेळटा आणि बाकी लोक आम्ही त्या तोंडाक बघची पडटा त्याच्या वाटणे आमकां टँकरच नाका. मेन म्हटलं पाणी सोडलं सगळी पाईप फुटली सगळ्याकडे पाईप फुटली आणि आमची लाईन सारखी ना ती आमची लाईन सगळं क्लीन करून आमकां पाणी दिवपाचे. फाटले कितले महिने जाला आता तुमका उदक ना सारखे ऑफिस असून काय सामानच त्याच्या पहिली महिन्याक आमकां थोडा मेळा म्हणजे एक वरभर 2 वरां अशें मेळा गावाचे. हा ते नानोडचे नाच. पण बिला येता तुमका महिन्याच्या महिन्यात बिला येतात सारखी चालू ती कमी ना ती सारखीच देतात ना, बरोबर पाणी. एक मिनिट